आवो। अब देखो महाराज, किण प्रकार ऊं सब लोग भेळा वेन, आ हा हा हा, मायरो भरण वास्ते आया है। अब सारो सामान तुम्बा तुम्बी हाथ में उतार लिया। अबे ज्यूं ही नगर अंजार में पहुंचा है, कोकलिया जी महाराज, वो ही डोकरो जो पत्रिका लेन गयो। डोकरो देखियो, डोकरो तो होचे, ए करणा आए ये फकीर बाबा मायरो भरण वास्ते। लेकिन अंजार नगर में डोकरो फिरतो और ज्यूं ही नरसी जी महाराज ने देखिया, डोकरो के हामी गयो तो नरसीड़ो पकड़ लेला। डोकरो गियो श्रीरंग जी रे कने, के जायन श्रीरंग जी रे कनूं खूब सारा पैसा टका ले लूंला और कह दूंला थारा ब्याई आया है, थे तो मने बधाई देवो। कोकलिया जी महाराज दौड़ियोड़ो गियो श्रीरंग जी रे कने और जायन के, श्रीरंग जी, ओ श्रीरंग जी, थारे ब्याई आया है, थारा ब्याई आया है। श्रीरंग जी होचे, कियां ब्याई आया है? अरे नरसी जी आया है, नरसी जी। श्रीरंग जी के, नरसी जी आया तो क्यों न्याल करे? हैं? नरसी जी कांई कर ले म्हारो छो आयो। अरे नहीं नहीं, नरसी जी आया है और साथे मायरो लाया है। मायरा रो नाम सुणियो के श्रीरंग जी रा कान ऊभा विया। ओहो महाराज, श्रीरंग जी हाथों हाथ इंटरेस्ट लियो बात में कि कांई बात है, कांई वियो, कांई कांई लाया है। अबे जोशी केवण लागो महाराज, कोकलिया जी महाराज बहुत होशियार है। अबे जोर जोर ऊं केतो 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 घर में गयो, केवे के ब्याई आया है, ब्याई आया है। नाम सुण्यो ब्याई रो, आखो ई घर भेळो वेगो। सास, नणंद, देराणी, जेठाणी, नानी बाई, श्रीरंग जी हैंग भेळा वेन पूछण लागा कि कांई कांई मायरा में लायो है। श्रीरंग जी होच्यो, अगर हाची हाची बता देऊं कि तुम्बा लेन आया है, तो मने तो म्हारी भेंट कोनी मिले। इणा ने झूठो झूठो बताओ। अब केवण लागो, अरे बेसड़ल्यां री बातां थे तो पूछो।